للوداع يستحث الخطى والدموع الشراع عالم لم يزل يستلذ المتاع أنتم إخوتي خير هذا المتاع سوف يمضي. السلام عليكم. وعليكم السلام. मिसबाग देरने ओलाराक बांग्लादेश दे हजरती मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आदिने येनी बीर सुगुई सुनु नाशिरी सिया पिरुस अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह ओ पोजनी आसिन मासिना बेसिले ओलादान हिस्सेल दारलार हजरती मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम केमाल उवार मुस्तफा केमाल ओजचेलिक मेरहुमे बुसे ओजचेलिक इस्माइल उराल भे आइलेसी माशिदे ईसा इरदेल मेरहुम एरजान आकिन मेरहुमे आयशा आकिन गुलतेन गुंदुज ओजेल हायरीरे एदेमिर मेरहुम आरसलान गनुलाल मेरहुमे मेहमेद मिशकेत मेरहुमे शुक्रिया ओस्कुल सिनान उवार मालात लायली हायर सेबर मेर एम चेलिक मेरहुमे सुलेमान देमिर गुलाइमान करामान आरिक करामान मेरहुमे नफिसे गुनेश हायर सेबर हजरती मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आमिना बायरा मोबा मेहमेद आइदिन भे आइलेसी हामिदा आइदिन भे आइलेसी हायर सेबर उमित उज्जान नीलगुल उज्जान जीवान मेरहेम मेर आइलेसी सालिह जानपिनार नूरतन मेलेक जानपिनार सुल्तान जानपिनार नाजो सुमैये से सुमैसा बायरियाचिक मेहमेद कोरक मासभे आइलेसी अहमेद बिलेन एमिने भे तुबा बिलेन नाजली हिलाल बिलेन मेरहुमे गुलिजार बिलेन राबिया कोजा राजमिया कोजा अब्दुल यूसुफ कोजा मुहम्मद ओक्केश कोजा तुर्केल आलतिंताश फुरकान हारून निसा तातार एमिल हालिजी हुसैन हालिजी रागीबे मुराद मेहमेद दोकेर दिलारा हातिजे देकेर फुरकान एनएस देकेर हिलाल शारे गेसेर एलिफ शाहरा गेसेर मेहमेद शेफकेज गेसेर आल ए केतेनजी उज्जान शरीफे आय भेनकिस आय राहमी आय हायर सेबर मेरहुमे मेलाहात हानिम रमजान कुबुर सेभिम कुबुर आयशे कोयलू मेरहुमे नेफरिये जशुर जीवान अब्दुल्लाह बुई राहान नेबजरूस मेरभे नेभरूस साइर आली रिजा नेभरूस यूसुफ नेभरूस नेभिम नेभरूस अब्दुल्लाह साइमान निहात साइमान नूरदान काराभिलेउलु बु प्रजेनिल आसिन मासिना भेसिले ओलान आरदार अल्लाह राजी होलसु आमीन अल्लाहुम्मा आमीन ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار حسبنا الله ونعم الوكيل نعم المولى ونعم النصير ارحمنا معهم برحمتك يا أرحم الراحمين عالم لم يزل يستلذ المتاع أنتم إخوتي خير هذا المتاع يا إخوتي بعدكم لا يراد كيف أنسى أخي كيف يحل الرقاد Misbag deni Allah razı olsun. Misbag deni Allah razı olsun. Teşekkür. Ederiz. Türkiye. Teşekkür. Ederiz. Türkiye. كيف أنسى أخي كيف يحلو الرقاد دمع عيني جرى واستطال السواد يا إله الورى ألطفا بالعباد يا إله